श्री दत्तात्रेयस्तोत्रम् शुभयोगफलप्रद सत्पदवी प्रभ विष्णुवचो विभव प्रभवा करुणावरुणालय भक्तमिमम् कृपया परिपालय दत्तगुरो गुरो सरसस्मित सुन्दर चन्द्रकणा मरणाननैगमसूत्रपते धरणी रमणी वरणीयतनो कृपया परिपालय दत्त गुरो सुनकाकृति वेद चतुष्टय सज्जन सञ्चय संस्तुतयोगविधे योगविधे पालित भक्तनिधे कृपया परिपालय दत्त गुरो नरसिंहजनिस्फुरितात्मकृतिस्मरणीय चरित्र विचित्र गुरो निरतङ्कलयेतवदीं यथम् नृपया परिपालय दत्त गुरो अतिवेल स्तवनीय महत्त्ववचो विभवम् दुरितापहरम् भवतापहरम् कलये हृदये वरदत्त गुरुम् खलरोग भूपतये कृपया तनु सौख्यमोघविधौ शुचिरायुरूपे तमहो प्रददे कलये हृदये वरदत्त गुरुम् दश दिग्द्विदितात्म विभवम् वशिनं वशि वन्दित कर्म पथम् कलये हृदये वरदत्त गुरुम् श्रितमन्दिर सुन्दर कल्पतरुम् पतितावनदीक्षित मन्त्रगुरुम् स्तुति सम्मुदितम् श्रुतिसूक्तरतम् कलये हृदये वरदत्त गुरुम् सदा त्वाम् भजेहम् हृदा दत्त देवा प्रसीद प्रसीद प्रभो योगमूर्ते मुदा पाहि माम् त्वाम् विना नो भजेयम् प्रयच्छ श्रियम् सद्धियम् मे रमेश विशिष्टात्मशक्त्या जगत्पालने त्वम् गरिष्ठक्रियामूर्तिरेवासि सत्यम् तथा माम् दयावारिधे पश्य नित्यम् त्रिमूर्त्यात्मक श्रीविभो दत्त देव पापम् च भवतापम् च हर मे योगिनायका क्षमस्व मानुषाम् दोषान् देहि सौभाग्यसम्पदम्